بنعيش الله رب العزة دجانا مدد ندي بسل او ندى الله ذات دا مدد محتاج دے فدی طول کائنات اور طول مخلوقاتو کی اللہ پاک انسان پیدا کا دبار دی چلا انسان اللہ کو بھی جنو وما خلقت الجن والانس الا ليعبدون دا انسان دا پیدائش مقصود دا دے چې دې ته الله ذات وپېژني چې د آدم او د کشوالي نه وجود ته زه کوم ذات راوستم نو د دغه ذات نه علاوه بل چاته اکثر ټیټول دا جایز نه دي او نه د دغه ذات نه علاوه د بل چا نه خیر او شر او صحت او بیماري عزت او ذلت غوښتل جایز دي د دې خبرې د یادولو لپاره الله پاک دنیا ته 1,40,000 کمویش پیغمبران راولېږل. لومړی دنیا ته آدم علیه السلام تشریف راوړ. د انبیا علیه السلام ته راتلو مقصود دا و چې انسان ته دا خبره ور یاده کړي چې ته الله پاک دې دنیا کې د څه مقصد لپاره پیدا کړې. دا خبره لکه غور باندې ملګري وو چې د ختم نبوت د دې جلسو مقصود څه دی، د ختم نبوت د تحریک مقصود څه دی، په دې دنیا باندې دا خبره موږ تاسو او سره ځکه دې خبرې ضرورت هر چا دی، که امیر دی، که عالم دی، که تبلیغي دی، که عام یو کس دی، هغې ټولو ته د دې ضرورت دی چې د خپلې عقیدې حفاظت ته وشي. لومړی دنیا ته آدم علیه السلام تشریف راوړ. بیا وخت باندې الله پاک انبیا علیه السلام دنیا ته راغلي دي. په دې کې څه نبیان او څه پکې رسول. نبي هغه پیغمبر دی چې په څوک شریعت باندې یا څوک قوم ته راشي هغې ته نبي وایي، او رسول هغه پیغمبر ته وایي چې نوي قوم ته یا نوي کتاب سره راشي هغې ته رسول وایي. دا فرق ذهن کې کېږي ځکه دغه خبیثان قادیانان بیا مالکان باندې اعتراض کوي رسول چاته وایي او نبي چاته وایي. بیا زموږ ساتهدار ته دا پته دي نو هغوی وایي تا ته خو لا د رسول او د نبي فرق نه معلوم دی، ته ما سره خبرې په څه بنیاد کوې. نو رسول هغه پیغمبر ته وایي چې نوي شریعت یا نوي قوم ته راشي نو دې ته رسول وایي. رسولان 314 دنیا ته تشریف راوړي. کتابونه غټ څلور نازل دي، تورات، زبور او انجیل او قرآن کریم ټول صحیفې دي. او د دې نه علاوه دا نور نبیان دي او د ټولو تعداد 1,00,000 څومره دی؟ لکیز وایي 1,00,000 بعضې خلک بیا وایي 1,40,000 چې پته یې د 1,40,000 کم و بیش پیغمبران دنیا ته تشریف راوړي. دا د رسول
नवे पैगंबर ईसा अलैहिस्सलाम नवे पैगंबर न दे ज़रूर पैगंबर दे बया दे अल्लाह दे के रास्ते दा सर याद साथी केर पास हो कि ईसा अलैहिस्सलाम का रसूल दे पैगंबर ही होगा पैगंबर बनी के तो है आखिरी पैगंबर समा पैगंबर दे अब ईसा अलैहिस्सलाम का दा को सुसुलम दो ये उसने को पोस्ट पर प्रिंसिपल दे और ते रावली और पक्का तो पोस्ट पर दी ने दा को ते सुसुलम का सुको दा खबर याद साथी तमाम मशरा कोई की दे उमर बादशाह बल दरशी मान का हुक्म के जामल लेगी और तदीबर के बादशाह को बादशाह शासन बेवासी ईसा अलैहिस्सलाम को पैगंबर शासन जो के अहकामात को जारी समझ उस्ताद और खूब पैगंबर आकाए नामदार सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जारी की जो खबर हो सो दखल में लोग मकसूद हुए आप मैं कोई का उसको तब आप कुछ और ले सका के सही के इमाम मत हो वो सो मिल को सही भी हो ना वो चुपू वालों से राशि दो खबर है आप साथ यो खबर हो सो रसूलुल्लाह इमाम बुखारी का हदीस आके पढ़े कि समाज का तस्वुर प्रमरी यौम नारीनौ नास्ता यौम तस्वुर और क्या प्रमरी रसूलुल्लाह बार फरमाए कि माता का पढ़ा माता बहु की वही उस्मा जदी बाकी मुके हुआ माची मुके हुआ आना बड़ा बंदी मात सुमूर जीतू मात ताबीर दा हो कि जमान बचपन बांधी पर लोग साथ बिदाती के होगी करीब रसूलुल्लाह बारक वसल्लम ने मुबारक को फरमाया सयकुन फी उम्मती 30 कद्दाबुन व फी रिवायत दज्जालुन कुल्लुहुम यसम अन्नहु नबिय्युन व अना खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बअदी जमा उम्मत की वजह से खलक पैदा की थी दावत नबूवत पकई तजलो करे तजलो करे रूप वजह से हुई इस्लाम के शक्त नबूवत सब शक्त जरूर लसी अंदाज की वजह से दी गई और खबरदार अना खातमुन नबिय्यीन ला नबिय्य बअदी सबरे आखिरी पैगंबर जमाना बस पर पैगंबर दुनिया पर हुआ निश्चित दे कोई भी तो असवद नसीब सी ये असवद नसीब पर मुसलमान के कद्दाब रसूलुल्लाह मुबारक अजन के मुबारक की नबूवत दावा असवद नसीब सी रसूलुल्लाह मुबारक फेरोज देलवी रज़ियल्लाहु अन्हु ने फेरोज देलवी रज़ियल्लाहु अन्हु ने मुद्दा खुदा आवाज़ में रात में डेढ़ लगे तो रसूलुल्लाह मुबारक वक्त को दुनिया में की तो अल्लाह ने रसूलुल्लाह खबर के जमाना खबर है तो दवाई बसरिया रसूलुल्लाह मुबारक खबर हो गया कि असवद नसीब मुर्दार शब और फेरोज देलवी कामयाब शब नो रसूलुल्लाह मुबारक मजलिस की आवाज कामयाब हुसैन इब्न कत्ताब तो रसूलुल्लाह मुबारक दरबार करा इमाम बुखारी का हदीस है फल खलक मसला रसूलुल्लाह मुबारक दरबार के आवाज को कि हजरत से कुल रुकौली का कि समाज जो नफस बदले पे रसूलुल्लाह मुबारक से हदीस के रास्ते गजूर का हवा रसूलुल्लाह मुबारक का मैं बेटा के गजूर का हम तक दरबुल को तैयार हो नहीं बा रसूलुल्लाह मुबारक लश्कर
الله وينقص الدين وأنا أي لكن نمشي كأبوك تدرني يومين كدي كدي بجمعني يا وقت باندي يوم سالم أبغى أقوله تبى تابعينه يا ولد الكرام تابعي مقابله समुद्र की 1839 की गुलाम अहमद कादियानी रशीद अब्दुल दाओ 1839 की पैदाशे ददन दे गुलाम अहमद दबलान में गुलाम मुअत्तसा दे पिराने पेंडिया की वसीला को बोलता सुकू अते ओकरे दे कादिया दे पार्टी की पैदाशे कुबत की सुविधा के कर पाकिस्तान टूट तो द पाकिस्तान में वसीले खालिया दासर सफरुल्लाह कादियानी असकोई बशराम का मुखालफत को दावती दुनिया के ऐलान करने के पाकिस्तान मकसद से नहीं और पाकिस्तान जोड़ने से बात कि ला इलाहा इल्लल्लाह और दुनिया दासी का मोहम्मद रसूलुल्लाह में भी न देगी और जादू का खबीस इंसान के कल का इतिहास को बात
مقدمه دایر شوه باولپور کې یو ځای به عایشه د هغې کویده وشوه هغه قادیانی شو هغې رد لري جګ سره فیصله لره ټول قادیانان راغونډ شو د قادیانانو وکیل شمس میرزایي او ډېر میر مقدار مسلمانانو مشوره وکړه نو په مشوره پوه شو چې انورشاه کشمیري رحمت الله علیه ته سوال کوي چې کله انورشاه کشمیري رحمت الله علیه ته سوال جواب شو نو کشمیري رحمت الله علیه بیمار و شاګردان ورته حضرت کوم به راشو هغه فرمایي وایي ما په ټولو اعمالو باندې سوچ وکړو ما په ټولو کومو اعمالو چې ما درس کړی مفتي کفایت الله مولانا محمد قاسم نانوتوی اشرف علي تانوی ادریس خان دهلوی هغه لوی لوی هستۍ زمانه فارغ دي ما په دې ټولو سوچ وکړو ما ته د رسول الله مبارک د شفاعت څه مخې ته راغله امامي کتاب ته مقدس رسمه او چې کله انورشاه کشمیري رحمه الله راغی او وګورېدو د خپل دلایل وویلي د انورشاه کشمیري رحمت الله علیه تپوس وکړو علما حضرات ناست دي مجلس کې دوی په دې باندې پوهېږي انورشاه کشمیري رحمت الله علیه ته تپوس کوي نو انورشاه کشمیري رحمت الله علیه وفرمایل چې کوم سړی د تواتر لفظي نه منکر وي یا د تواتر معنوي نه منکر وي نو دی کافر دی دی څه دی کافر دی شمس میرزایي ورته وایي امام فخرالدین کاشي هم د تواتر معنوي نه منکر دی پوهېږئ امام فخرالدین رازي علماء کرام پېژني هغه چې هغه تفسیر کبیر لیکلی دی د علم یو لوی غر اوس عقل والا چې کوي فیصلې کوي د هغې دلایل اوس هم په تفسیر کبیر کې موجود دي د تواتر معنوي نه منکر و انورشاه کشمیري رحمت الله علیه ورته وفرمایل عبارت صحیح ووایه عبارت دغسې دی وایي نه عبارت صحیح ووایه چې عبارت یې صحیح وویل د هغې مضمون او معنه دا نه وه امام فخرالدین رازي رحمت الله علیه د دې حدیث ته لاندې لیکلي دي لا تجتمع امتي على الضلاله زما د علم مطابق دی حق د تواتر معنوي ته رسېدلی نه دی انکار نه ثواب نه دی رسېدلی او په دې سوال څخه انکار نو एकदम د جج مخې ته په عدالت کې چغې شوې نعرې تکبیر ختم نبوت زنده باد انورشاه کشمیري رحمت الله علیه نه چا تپوس کړو وایي حضرت چې دا وی دا عبارت صحیح ووایه وایي دا کتاب ما کتلو وایي د نن نه 25 سال مخکې ما یو نظر دا کتاب کتلی او بیا شمس میرزایي ته وایي که ته وایې اوس په عدالت کې تا ته غلام محمد قادیانی په جهنم کې ښیم چې سوځي شمس میرزایي ګټه ګوري کله چې عدالت درخواست شو چې د حضرت نه تپوس کو چې وي دیش کې راغلی وي غوسه کې راغلی وي انورشاه کشمیري رحمت الله علیه وفرمایل د الله په ذات مې قسمي که دا وخت کې شمس میرزایي ما نه تپوس کړی وی عدالت کې دلته غلام محمد قادیانی ما به ته په جهنم کې خو دغه ټیم د شمس میرزایي په مقابله کې انورشاه کشمیري نه ولاړ بلکې د محمد یو ادنان غلام مقابلې ته ولاړ دا زموږ اکابر وو چې الله شیخ علي تانوي رحمت الله علیه ته تپوس وکړو وایي د اسلام د حقانیت څه دلیل دی وایي چې انورشاه کشمیري رحمت الله علیه اسلام کې دلته د اسلام د حقانیت لوی دلیل دی یو ځلې ریلوے سټیشن کې ناست وو او یو کولي راغی دا سامان چې اوچتوي ویې کتل ورته وایي ما ته کلمه ووایه وایي په څه بنیاد باندې وایي دا چهره د دروغجن کېدی نه شي زما د آقای نامدار چهره به زما واخیسته
वर्षा आवाज का के खत्म नबूवत जिंदाबाद चकरे आवाज को बोलाया ना असला का बोला ये बोले अल्हम्दुलिल्लाह खुदा खत्म नबूवत हिफाजत मुसलमानों बाहर अंदाज करने खड़े क्यों माशूम पवागेर की कचरुस्की इस 24 बोलने भी उसन सप्लाई वाला बेसू सप्लाई हुआ आज माशूम बताई कि लाहश पर मेरान की रसूलुल्लाह मुबारक तना सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुम रमिलुहा आप इस जो जवाश आप माशूम रात को बीमारी दास जमीन आना मुसलमानों को तदी अकीदी आका के पास पसंद चुरंदर की दादाने पटोर मांगी मुफ्ती महमूद रहमहुल्लाह गुलाम बोस हजारी रहमहुल्लाह अब्दुल हक से दासी नूरी वास्तु तो मुकाबला अदालत की होगा और बड़ों ने में मजबूर हो कि तो आईन क्यों का कि गुलाम अहमद कादियानी दा काफिर रे अभी उम्मीद कर दाऊद का निमल के गुलाम अहमद कादियानी बेटा परिते यदि परी को मानी आईन सर करने कोई मुफ्ती महमूद रहमतुल्लाह अलैहि वसल्लम के दरबार कानून और नमरूद कानून बांधे कुरान करीम के फर्क दराजी तदी रसील कानून बांधे तो आईन की इस फर्क दराजी पूरी के गुलाम अहमद कादियानी और देखो मुल्क के दा सिद्दीक की काफिर दी इस्लाम ना उनकी खातिर पे वो बड़ा खुशहाल है इंशाअल्लाह फसाद से खबर बांधी द सहाबा पान चौकी द खासिकर मुजरा अंदर सिकंदी और दुनिया वाले का कुफर ताकत का दाखुली कि वो हर चीज बांधी कंप्रोमाइज कर दिया लेकिन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फसाद हम इस किस्म कंप्रोमाइज कोई कर दिया नहीं हो तमाम जरूरत जान जरूरत कभी ना कोई हुई गुलाम बोस आजादी रहमतुल्लाह बच्चे बीमार भी थी और जगह स्टेशन पर आई क्या उतरी बच्चे की वफात हो राशिद जनाजा की ये जनाजा पर से आइन नदा पर से किफायत और हर कसम पर से रखी ये कादियानी के मुसलमानों पर ईमान दागा चे तासु जमान के बच्चे कफन दफन गई और कसम से रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पाओ मुसल्ला कौन बसो कम बसी कौन में इंशाअल्लाह आजू के उस मशक्कत के वजू नाबालिगा बाशुमान दासा सरगरा उस्ताद मोटरसाइकिल तदी निजाम साधन या हाथ उस्ताद उधरून मसले तदी बाती इंशाअल्लाह मोहब्बतुल दुनिया का पसंद तारीफ पाने दो कि जमन तखबल महबूब सारा सुमरा हम मोहब्बत दे और कदा मोहब्बत बचानी तो दे मुसलमान दे